क्या हुआ अकरम, फिर से जादू टोने के चक्कर में पड़ गए क्या? अपने कपड़े ढूंढ रही हूँ। तुम मुझसे झूठ बोल रही हो। ताबीर ख्वाब की दुकानदारी दोबारा शुरू कर दी क्या? तुम इधर उधर घूमने की बजाय जरा अपने परेशान बाप की खबर ले लो। आपके अब्बा के राजों को नहीं जानती जो आपसे कुछ नहीं कहा? क्यों नहीं हूँ? हाजी साहब ने बहादुरी के बारे में एक ख्वाब देखा है जो बिल्कुल दुरुस्त साबित हुआ है। बहादुरी? कैसा ख्वाब? उसको तो नहीं जानती, बस ये जानती हूँ कि जो कुछ है इस कुरान का करिश्मा है। कुरान? अकरम, जरा सही सही बात बताएं, अब्बा मियाँ का बहादुरी से क्या चक्कर है? दादा जान, अब आपके परेशान होने से मसला हल नहीं होने वाला। तुम क्या चाहती हो? क्या मैं मुसल्ले पर बैठ जाऊं? तुमने नहीं कहा कि कुरान के जाहिर पर गौर करो? मैं कह रही हूँ परेशान होना बेकार है। हाँ, बैठ जाइए मुसल्ले पर और अपने भाई और बहादुरी के मामले के हल के लिए दुआ कीजिए। आप अब सादगी में आकर उठकर चले मत जाइएगा कि ये उसका हक है और वो उसका हक। अब मैं जलील को देखना भी नहीं चाहता। हमारी दुनिया ने उसको इतना बदल दिया है कि वो किसी को समझना भी नहीं चाहता। दीना, तुम्हें मेरी मदद करना होगी। हक़्क़ुन नास मेरी गर्दन पर है। फिर वही हक़्क़ुल नास मेरी गर्दन पर है। दादा जान, इस मामले का ताल्लुक आपके भाई से है, ना कि आपसे। अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। किसी को बताते क्यों नहीं? क्या कुछ हुआ? अकरम ने अभी बताया कोई बुरा ख्वाब देखा है। आप ठीक तो हैं? आपकी सुबह हो गई है? बजाय इधर उधर की बातें करने के, दीना बेहतर नहीं था कि तुम मुझे आवाज दे थी। चलिए आप, मैं गली के क्लिनिक पर ले चलता हूं। बहुत शुक्रिया। ये शुक्रिया बुक्रिया कैसा? चलिए उठिए। बहुत शुक्रिया आपका, बहुत शुक्रिया। अकरम कह रही थी बहादुरी को अपने ख्वाब में देखा है, मामला क्या है? कुछ नहीं, टांग टूट गई है। टांग टूट गई है? बस यही? चाचू, अगर आप ये सुनना चाहते हैं तो सुने, शाहीन का हाथ नहीं है। मैं ये पूछने आया हूं कि जाकर उसका गिरबान पकड़ लूं? महमूद, कोई जरूरत नहीं वहां जाने की। मेरी बात को समझो। अगर जाओगे तो कभी माफ नहीं करूंगा। बहुत अच्छा। अच्छा, लेकिन आपने मुझे बेखबर रखा। बाबा जान, जिसने ये हालत कर दी आपकी, मुझे नहीं बताया। ख्वाब नहीं था वो। अच्छा अच्छा बाबा, आप मुझसे पोशीदा रखने के लिए रोजे की हालत में झूठ से काम ले रहे हैं। चाचू जान, जब मैं कह रही हूँ कि ख्वाब नहीं देखा तो नहीं देखा। तुम चुप रहो। बाबा जान, अपने नामहरम बेटों को कुछ न बताएं, कम से कम अकरम से तो झूठ ना बोलें। बेचारी खुद से कहानियां बना रही है, मैं तो यहां क्यों आ गया हूं? इस नामहरम को खबर नहीं कि मैं इस काबिल नहीं था कि सालों से बेखबर रहा। ओहो हो, खुदा की पनाह दादा जान, आखिर आपकी फिरासत कहाँ चली गई? जलील भैया बाबा के बाद मेरे बाप की जगह था। मेरा बड़ा ख्याल रखा। सफूरा से शादी के वक्त इस घर के आधे हिस्से में, इसी दुकान के मसले में, आखिर वो कौन सी चीज है जो इंसान को अंधा कर देती है कि इंसान कुछ भी नहीं देख पाता? पैसा। हो दीना, वो पैसा। लेकिन दादा जान, मेरी छोटी सी अकल में सिवाय इस बात के और कोई बात नहीं आ रही है। दादा अबू, आप फिक्र ना करें। कौन सी बात? मैं कहती हूँ कि मैं डरती हूँ, लेकिन अगर ये सब यूं ही था तो उसकी तारीफ और तमजीद के हिसाब में डाल दें जो आप इसकी करते हैं। मेरी जान कब छोड़ोगी? आपकी जान, लगता है ये सब रामीन का किया धरा है।
बहादुरी का पांव तोड़ना, गफूर साहब की गाड़ी की चोरी और उस नशे की इमदाद। इसको देखो, बता रही हूँ। ये कैसे मुमकिन है कि रामीन ने डंडा मार के बहादुरी की टांग तोड़ दी? फर्ज कर लीजिए कि उसको अपने बाप की जान का खतरा था। सैयद गफूर साहब के चेहरे की मुस्कुराहट देखी थी? उन्होंने कहा था कि मुश्किल हल हो जाएगी। मैंने पूछा कैसे, तो उन्होंने कोई जवाब ही नहीं दिया। दादा जान, मुझे तो लगता है वो भी गाड़ी के दोबारा मिलने पर मुतमईन है। यानी वो जो मैंने दिल की आंखों से देखा है, तुम अपनी नाकिस अकल से ताबीर कर रही हो? ये सब तो आप भी जान सकते हैं दादा जान। मैं ऐसा नहीं सोचती कि रामीन के जो मोमिन आले फिरौन है वहां खड़ा था और ये सब कुछ, क्योंकि मैं इस वाकये को फिजिक्स की रूह से नहीं देख रही। रामीन अपने बाप से अलग होकर अपना काम शुरू कर रहा है। एक दूसरे, बहादुरी ने यह नहीं कहा कि मारने वाला एक आदमी था या 10 आदमी थे, या तीसरा, खुदा खुद बेहतर जानता है कि कौन अच्छा है या कौन बुरा। न मैं, न तुम, न रामीन। आप समझे नहीं। आखिर क्यों आप अहले दिल के साथ ये भी मसला है कि हर बात को अपने फायदे में ले जाते हैं? देखें, ये क्यों नहीं कहते कि खुदा ने तमाम वकूफ व ज़हूर के वसाइल जमीन पर बिखेर दिए हैं, फिर क्या वजह है कि आलम वाक़या में बगैर वसीला के काम करे? यानी तुम कहना चाहती हो कि ये सब रामीन का किया धरा है और मसलहत ये है कि मैं ना जानूं? हाँ। नहीं समझना चाहता। मुबारक हो आपको। 2 घंटों से यहाँ बैठी हो, बजाय ये कि टेंशन कम करो और बढ़ा रही हो। जैसे आपकी मर्जी। आपकी टेंशन की वजह मैं नहीं हूँ, आपका बेटा है जो दरवाजा खुला छोड़ गया। हाँ, अजीब मुसीबत है ये। तुम अभी तक गए नहीं? हाँ, क्या मैं अपने अब्बा की अहवाल पुरसी भी नहीं कर सकता? वो तो कहते हैं कोई ख्वाब नहीं देखा, और आप खुद से गढ़ रही हैं। मुझसे भी यही कहा था कि ख्वाब नहीं देखा है। लेकिन मैं तो ये समझता हूँ कि आप अब्बा जान के बहुत से राजों से आशना नहीं है। मसलन क्या? उन्होंने कहा है तुमसे न कहूं। चलो जाओ यहाँ से। मैं जानूं या ना जानूं, इससे कोई फर्क नहीं पड़ता। सलाम शाहीन भाई। वालेकुम अस्सलाम। क्या मोबाइल से खेलने के लिए सहरी से उठे हुए हो? मैं किस लिए उठा हूं, तुम्हें इससे क्या? मैं सहरी में उठा ताकि इन बेकारों को गिन सकूं। जाओ तुम अपना खाना बेचो, कहीं खराब ना हो जाए और फेंकना पड़ जाए। जाओ चलो। ये बैठने की जगह है। फरीदा ने कहा था। क्या? चाचा की बेटी ने कहा था घर आओ। कहा था ना तुम्हें देखना नहीं चाहता। वो तो कल की बात थी रामीन साहब। इंसान को रोज नया होना चाहिए, लेकिन मैं वही कल वाला इंसान हूं क्योंकि रात भर सोया नहीं हूं। वादा करता हूं 2 मिनट से ज्यादा नहीं लूंगा। बैठो। क्या चाहते हो महमूद? मैं ये कहने नहीं आया कि आखिर तुमने बहादुरी की टांग तोड़ी या सैयद गफूर की गाड़ी की ऐसी तैसी कर दी या कुछ और। रामीन, अलबत्ता खुदा तुम्हें इसका सिला देगा, इसलिए कि अपने बाप की खराबियों पर पर्दा डाल रहे हो। लेकिन ये कहता हूं कि गरम ना होना, ये तुम्हारा चच्चाजाद तुम्हारे बाबा का डसा हुआ है। देखो रामीन, हम पर रहम करने के बजाय दूसरों की लड़कियों पर रहम कर रहे हो, बड़े बेमुरफ़्फ़त हो। बस तुम बस जरा सा ख्याल रखो हमारा, अभी देर नहीं हुई है। ये बकवास तुमसे किसने की? शाहीन ने या? ये कौन है? अरे भाई, ये शाहीन कौन है? कौन है ये शाहीन? बस तुम ये समझो कि कोई आसमान से उतरा और बंदा मोमिन की मदद कर डाली। मैं तुमसे उर्दू में बात कर रहा हूं रामीन। मुझे इससे क्या कि बाप से छुपकर दूसरों की मदद कर डाली। मैं तो ये कहना आया हूं कि बड़ा काम कर दिखाया, हमारा भी हाथ थाम लो। रामीन, तुम्हारी जान की कसम, मुझे ना तुम्हारे बाबा, ना ही शाहीन, ना किसी भाई ने भेजा है कि तुमसे ये सब कुछ पूछूं। जानते हो मैं क्या सोच रहा हूं? मैं ये सोच रहा हूं कि इससे पहले तुम अपना ये छोटा सा हाथ पकड़वाने क्यों नहीं आए? वाह भाई वाह, वाह तुम्हारी होशियारी। वो तुम्हारा भाई शाहीन तो किसी को घास नहीं डालता, बातें भी वही तुम्हारी दोहराता है। अब मुझे क्या मालूम कि जावेद यान के व्हाइट हाउस में कोई रामीन नाम का बंदा भी रहता होगा।
एक बात कहूं, नाराज मत होना भैया, कुत्ता भाई से ज्यादा वफादार होता है ना? कुत्ता, समझे? क्या कहते हो? नहीं, जब तक ये नहीं बताओगे कि ये उल्टी बातें किसने की हैं। फिर वही उल्टी बातें। मैं तुम्हें शाहीन की तरह बेवकूफ तो नहीं बनाऊंगा, क्योंकि मुझे समझ नहीं आ रहा तुम क्या कह रहे हो, ना अभी ना उस वक्त के जब तुम मेरे खिलाफ प्रोपेगेंडा करोगे। मुझे ताज्जुब है कि मैं अपने चचाजाद को अपने बाप के कामों पर पर्दा डालने के लिए फर्म में जगह दे दूं। क्या मैं पागल हूं? यानी तुम कहना चाहते हो कि मैं भी तुम्हारे बाप की तरह हूं? नहीं, मुझे नहीं पता मेरा बाप कितना होशियार और आकिल है कि तुम जैसों की बात ना सुने और अपने पास ना आने दे। पता है क्यों? क्योंकि अगले दिन वादा करके गायब हो जाते हो और उसके दफ्तर को उससे हथियाना चाहते हो। देखो, यानी तुम ये कहना चाहते हो कि सच सच में ये ढेर सारी बातें तुमसे दस्तरखान पर करूं और गुड़प गुड़प। चलो हम दोनों मिलकर चलते हैं, क्योंकि अगर मेरे खिलाफ तुम्हारे पास कुछ होता तो तुम महमूद मेरे पास नहीं आते। तुम जानते हो ये सब। देखो रामीन, मजाकरात से सारे मसाइल हल हो जाते हैं। क्या मरियम साहिबा से ही बोलते हैं कि चलो अंदर चलते हैं, चाय के कप पर बातचीत करते हैं? चाय? हाँ, चाय, दूध पत्ती, चाय। क्या समझे? तुम भी पीना, मैं भी पीऊंगा। इस घर के लोग ये बात अच्छी तरह जानते हैं कि मैं माह रमजान में कुछ नहीं खाता पीता। ओहो, कुर्बान जाऊं तुम्हारे, ये भी काम करते हो और इस बात से भी डरते हो कि तुम्हारी खैर खाही बाबा को मालूम ना हो जाए। ये मस्खरापन कहीं और जाके दिखाना, अपना रास्ता नापो। अगर तुम उसी बाप के बेटे हो तो अपने बारे में संजीदा होकर सोचो, क्योंकि तुम 1000 बार भी वो बात कहोगे मैं फिर भी नहीं समझूंगा। इत्तफाकन बड़ा संजीदा होकर सोच रहा हूं। अब के मिलोगे तो जान लोगे कि तुमने क्या कहा था। हाँ चाचा के बेटे। यकीनन महमूद ने पकड़ लिया होगा। अरे आ गए, महमूद कहाँ है? वो जा चुका है। सलाम। वालेकुम सलाम। खुशामदीद, बैठिए। तुम कहाँ हो? देखो माशाल्लाह दीना कितनी बड़ी हो गई है। बैठो बैठो। जी, बाजार में मुलाकात हुई थी। चाचा अच्छे? बहुत शुक्रिया, खुसूसी सलाम कहलवाया है आपके लिए। माफ कीजिएगा रामीन साहब, क्या चचा महमूद यहाँ आपसे मिलने आए थे? नहीं, आया था कि काम और कंपनी और इस तरह की बातें करने। हमेशा की तरह। दीना बुरा मत मानना, मगर ये महमूद रामीन और शाहीन की जिंदगी के साथ ही चिपका रहता है, और जब ये तीनों बैठ जाते हैं तो फिर बस बोलते ही रहते हैं। तुम भी बस करो। 1 साल के बाद मुझे देखने आई है, नाराज कर दोगे तो आइंदा नहीं आएगी। बहुत दिल चाह रहा था कि आपसे आकर मिलूं, लेकिन दादा जान आजकल थोड़ी परेशानी में हैं, उन्हें तन्हा नहीं छोड़ना चाहती थी। क्यों, क्या हुआ? कुछ चाचू की वजह से, कुछ उस ख्वाब की वजह से जो उन्होंने देखा है, और कुछ इर्द गिर्द के अफराद की बातों की वजह से। ख्वाब से याद आया, मैंने भी ये ख्वाब देखा। अंकल से ताबीर पूछना। हम बात कर रहे हैं ना फरीदा। तुम क्या कह रही थी कि क्या बुरा ख्वाब देखा? इर्द गिर्द के अफराद की क्या बातें? दरअसल चचा ने ख्वाब में दादा को देखा है। जब वो बाबा को ये ख्वाब बयान कर रहे थे तो मैं वहां था। वैसे दीना पता है, हमारी मामा को भी ऐसे वैसे ख्वाब बहुत आते हैं। ऐसे वैसे ख्वाब नहीं, बल्कि परेशान कुन ख्वाब। बेहतर यह है कि मैं आपकी वालदा से इसके बारे में कुछ ना कहूं, क्योंकि दादा जान की परेशानी का एक हिस्सा आपसे मुताल्लिक है। रामीन से? मगर रामीन ने ऐसा क्या किया? मजाक कर रही हूँ। चचा वास्ता बने थे बाबा और उन कदीमी बाजारियों के दरमियान कि बाबा उनको रकम दें, और मेरी जिम्मेदारी थी कि उनको चेक कैश करवाऊं। मेरे बाबा के साथ उन्होंने बदतमीजी की और मसला जूं का तू रहा। दीना साहिबा, चचा से कहिएगा मैं शर्मिंदा हूँ। बहादुरी की वजह से उनका गुस्सा थोड़ा ठंडा हो जाए तो मैं माजरत खाही के लिए आऊंगा। ये सब आप रहने दें, हंसी हंसी में मसला संगीन ना हो जाए। मुझे लगता है दीना वो मुसालियत पसंद नहीं, वरना रामीन और उसके बाबा को कोई मुजायका नहीं। तुम्हें तो मालूम है कि ये लोग ऐसे ही हैं, नमक हराम। दीना आप कहो तो मैं अपना ख्वाब बताऊं? फरीदा जी माफ कीजिएगा, ये रात को ज्यादा खाने का नतीजा है। बेहुदा कहीं का। अब मुझे इजाजत दीजिए, मैं चलता हूँ, मुझे कुछ काम है। रामीन। मामा,
آپ یقین کریں لائسنس کے حصول کے لیے آج آفس ٹائم سے پہلے ایک کمرے سے دوسرے کمرے گھومنا پڑے گا. اگر میری وجہ سے روک رہے ہیں تو میں مزاحم نہیں ہوں گے, آپ تشریف لے جا سکتے ہیں. آپ کو دیکھ کر بہت خوشی ہوئی. بہادری کے پاس جا سکتے ہیں, یہی وقت بہترین ہوتا ہے کسی کے دل جوئی کا. کسی نے ان کی ٹانگ توڑ ڈالی ہے, جلا بیٹھا ہے بیچارہ. کیا؟ اپنے گھر میں ہی ہے. گھر میں پڑے ہوئے؟ کیا گاڑی نے مارا ہے؟ یہ کچھ بھی نہیں, سید غفور کی گاڑی بھی چرا لی گئی ہے. ہاں وہ خود آئے تھے خبر دینے. جاننا نہیں چاہیں گے کہ میرے دادا جان کو یہ سب کیسے پتا چلا؟ مجھے کیا معلوم ہو سکتا ہے, بہادری نے یا پھر کسی اور نے بتایا ہوگا. خدا بہتر جانتا ہے کہ جب میں آپ کی والدہ کو دیکھنے آ رہی تھی تو مطمئن نہیں تھی کہ آپ سے ملاقات ہو جائے گی. آئی تھی کہ احدیہ آنٹی سے اور فریدہ سے مل کر آپ کے بارے میں پوچھوں گی. یہ سب اپنے دادا جان کی پریشانی کو رفع کرنے کے لیے ہے. آپ اپنے انجینئر صاحب کی لڑکی کو جانتے ہیں, وہی کہ جو اب نشہ کرتے ہیں. بلڈنگ کے انجینئر صاحب نشہ کرنے لگے؟ کس کی بات ہو رہی ہے رامین؟ انجینئر شاہ رخی نشہ کرنے لگے؟ بخدا میں نے تو کافی عرصے سے شاہ رخی کو نہیں دیکھا. نہیں معلوم دینا کو یہ سب کس نے بتایا کہ وہ... تو ان کا نام شاہ رخی ہے. آپ جانتے ہیں کہ وہ دونوں کہاں مل سکتے ہیں؟ جی ہاں جانتا ہوں. بیٹی تو ادارے میں کام کرتی ہے, لیکن ان سے ملنا فائدہ مند نہیں ہوگا. آپ کو ان سے کیا کام ہے؟ مجھ سے کہیے, میں ان سے کہہ دوں گا. اگر ان کی مرضی ہوئی تو جواب مل جائے گا. نہیں, آپ رہنے دیں. اگر وہ آپ کے ادارے میں ہیں, میں دادا جان کے بارے میں کچھ زیادہ ہی فکر مند ہو گئی ہوں. مجھے اجازت دیں. ٹھہرو ذرا دینا. رامین, تم کچھ دن پہلے انجینئر صاحب کے بیٹے سے دفتر وغیرہ کے بارے میں بات کر رہے تھے. شاہ رخی صاحب کی کوئی بیٹی بھی ہے؟ مجھے بتاؤ. میں نے کب کہا کہ ان کے بیٹے سے بات ہوئی ماما؟ میں نے کہا ان کی اولاد سے بات چیت چل رہی ہے. اب لڑکی ہو یا لڑکا کیا فرق پڑتا ہے؟ آپ کے علاوہ فریدہ کے جس کا جاننا ضروری نہیں. اس کے علاوہ شاہین, ڈاکٹر یا آفس والے سب جانتے ہیں کہ شاہ رخی صاحب کون ہیں. ویسے دینا صاحبہ, آپ آئیں میری ماں کی احوال پرسی کے لیے. آپ کا بہت شکریہ. خدا حافظ. معاف کیجیے گا, میں دادا جان کے بارے میں کچھ زیادہ ہی فکر مند ہو گئی ہوں. دینا, تمہارے بابا کی پریشانی ہم اور ہمارے بابا سے تو مربوط نہیں ہے. جانے دیجیے, معاف کیجیے گا. میرا خیال ہے کہ آپ لوگ اپنے مردوں کے کاروبار کے بارے میں کچھ زیادہ نہیں جانتے. ہاں بتاؤ, کیا خواب دیکھا؟ میں نے بھی اپنے دادا ابو سے کچھ سیکھ لیا ہے. ابھی بتاتی ہوں. میں نے دیکھا کہ ہم ایک بہت بڑے گھر میں ہیں اور السلام علیکم چچا جان. آپ کب آئے؟ میں نے نہیں دیکھا. وعلیکم السلام. کیسے ہو؟ میں ٹھیک ہوں. دراصل کل آپ یہاں آئے نہیں تھے. میں نے سوچا کہ خدا نہ کرے, نعوذ باللہ, خدا آپ کی نماز اور روزہ قبول کرے انشاءاللہ. سلامت رہو. میں دیکھ رہا ہوں آپ بھی ہماری طرح کاغذ بازی میں لگ گئے ہیں یا... کچھ لکھ رہا تھا, بس ابھی تمام ہوا چاہتا ہے. کچھ کام ہے تو بولو, مجھے جلدی جانا ہے. ہاں وہ میں تو یہ کہنے آیا تھا کہ میں آپ سے یہ کہنا چاہ رہا تھا کہ آپ نے مجھے نصیحت کی تھی کہ جا کر بہادری سے رضایت طلب کروں. میں نے آپ کی نصیحت پر عمل کرتے ہوئے بہادری سے عذر خواہی کی ہے. خدا معذرت قبول کرے انشاءاللہ. مگر آپ تو اس کو بہتر جانتے ہیں, 1-2 بار نہیں بلکہ 7-8 بار گیا ہوں میں اس کے پاس. میں نے اس سے معذرت کی ہے, مگر وہ تو ویسا ہی ہے جیسے مرغی کی ایک ٹانگ. نہیں مانا. بس آپ کی خدمت میں یہ عرض کرنا چاہتا ہوں کہ یہ سب کچھ میں نے دینا کے لیے نہیں کیا. خدا جانتا ہے کہ میں خود سے گیا اور سب معاملہ ختم ہو گیا. خدا تمہارا روزہ اور عذر خواہی قبول کرے. ممنون ہوں میں. میرے لیے آپ کی رضایت سب سے اہم ہے. پتہ ہے کیوں؟ کیونکہ آپ کی رضایت خدا کی رضایت ہے انشاءاللہ.
لائیے میں آپ کی مدد کروں, میں چپکا دیتا میں ہوں. خود چپکا لوں گا. تکلف نہ کریں چچا جان, اس کو چپکانا کون سا بڑا کام ہے. آپ جان مانگیے چچا جان, اس مرتبہ ماہ مبارک کا رنگ ہی الگ ہے. سچ کہہ رہا ہوں, کام کاج کرنے کا دل ہی نہیں چاہتا. سارا بدن شل ہو جاتا ہے, بلکہ ایسی حالت ہو جاتی ہے جیسے ٹائر پنکچر ہو جائے اور پھس پھس کی آواز آئے. اس طرح سے حالت ہو جاتی ہے. بہت شکریہ. جی چلو جی چلیے. چچا جان, ارے آپ تو دکان بیچ رہے ہیں, ہم سے کیوں نہیں کہا؟ اس لیے کہ مجھے اس کے تمام پیسوں کی ضرورت ہے, اور میں نہیں چاہتا کہ تمہارے بابا کے حرام کے پیسے لوں. اپنے بابا سے جا کر کہہ دینا کہ میں نے ہمیشہ اچھائی پر بنیاد رکھی ہے. یہ صحیح ہے کہ غلطیاں ہوتی ہیں, مگر یہ انصاف نہیں ہے کہ اس وجہ سے وہ اپنے بھائی کو احمق تصور کرے اور اپنے بچوں کو اس کی تعلیم دے. ارے بابا, اگر اس دکان کی قیمت جلدی ادا کر دی گئی تو ممکن ہے کہ کم قیمت پر مل جائے. بیکار کی باتیں نہ کرو بھائی, اس دکان کے ساتھ خاندانی جھگڑا چل رہا ہے. میں تو فون کروں گا, سودا ہوا ہوا, نہیں ہوا نہیں ہوا. حضور میں نے کہا نا کہ خاندانی جھگڑا ہے. چلیے چلیے راہ لیجیے, چلے آئیے چلیے چلیے جناب. چلیے. ہاں بیچنے دو. تمہیں کیا, مجھے کیا. تمہاری کیا سمجھ میں آتا ہے, کیا سمجھ گیا ہے؟ سمجھ رہا ہوں میں. وہ کچھ باتیں آپ کی حرام خوری کے بارے میں کہہ رہے تھے, پھر کہا کہ تم مجھے احمق نہ سمجھو. گدھا کہیں کا. اچھا اچھا ٹھیک ہے, خدا حافظ. رامین کو فون کرو اور کہو جلد از جلد یہاں پہنچے اور یہاں آ کر دیکھے کیا معاملہ ہے. پوچھ سکتا ہوں جناب, کیا مسئلہ ہے؟ خلیل دکان بیچ رہا ہے. مجھے یقین ہے کہ بہادری نے اس کے کان بھرے ہیں, اور وہ بھی اس کو بیچ کر اس کے پیسے بہادری کو دینا چاہتا ہے. ارے جانے دو اس بات کو, باقی بعد میں. ویسے میرا بولنا بیکار ہے, لیکن میں سمجھتا ہوں ہمیں اس معاملے میں کسی سے کم نہیں ہونا چاہیے. میں اس فسادی کو اچھی طرح جانتا ہوں. وہ خلیل کی سادگی کا فائدہ اٹھانا چاہتا ہے تاکہ خاص عام میں مجھے بدنام کر سکے, سمجھے؟ میں تجھ سے پوچھوں کیا مسئلہ ہے, یا تو مجھ سے پوچھے گا؟ آخر مجھے کیوں نہیں بتایا کہ بہادری تیرے باپ کے پاس گیا تھا؟ ایک تو یہ کہ میرے ابا پہلے سے آگاہ تھے, دوسرے یہ کہ تمہارا اور ہمارا معاہدہ صرف اور صرف دینا کے بارے میں تھا, نہ کہ ابا کی جاسوسی کا. جاؤ دفع ہو جاؤ, نکل جاؤ یہاں سے. میں نے آج دینا سے کھل کر بات کی ہے, کل رات میری تعریفوں کے پل باندھے ہیں. تم سمجھتے ہو میں گدھا ہوں؟ ہر روز منہ اٹھائے چلا آتا ہے دو چار جھوٹی خبریں لے کر. چلو جاؤ یہاں سے. تو اس بات کا اعتراف کرتے ہو کہ مجھے اس کام پر لگایا تھا. دوست کہہ رہا ہوں شاہین. جی نہیں, تمہارے بابا کو علم غیب ہے. رات کو سوتے ہیں, صبح اٹھتے ہیں, ہر چیز سے باخبر ہو جاتے ہیں. بہادری کے معاملے سے اور کس سے؟ وہ تو پرسوں ہی تم نے خود پول کھول دیا تھا. تمہیں تو دینا کے سامنے ناٹک کرنا بھی نہیں آیا. اب یہ کہنا کہ امیتابھ کی طرح اداکاری کی تھی کہ اسی روز اثر تک سارا ڈرامہ کھل کر دینا کے سامنے آ گیا تھا, یہ سب تمہارا قصور تھا. چل جائے یہاں سے بابا. اگر ایسا ہی تھا تو انکل نے خود مجھ سے کیوں کچھ نہیں کہا؟ تمہارے سمجھنے میں ابھی وقت لگے گا شاہین. باتیں بہادری کے چیک سے زیادہ ہیں. میں نے اگر دینا اور ابا سے خود نہ سنا ہوتا تو سمجھتا کہ سب جھوٹ ہے. مجھے کچھ جاننے کی ضرورت نہیں ہے. بہت خوشی ہوئی کہ تم آئے, اب جاؤ یہاں سے. ہلو, تو کیا سمجھتا ہے اب میں تجھ سے کوئی بات نہیں کروں گا؟ تمہارے چیخنے چلانے اور روب میں نہیں آؤں گا, نہیں آؤں گا. میں معاملہ کروں گا شاہین, ضرور کروں گا. تجھ سے نہیں,
तेरे बाप से। हाँ, फकत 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 तेरे बाप से। उसी से मामला होगा। अगर तू अपने बाप की जगह होता और इन बातों के अलावा बहुत सी बातें जो मुझे मालूम है उनकी कीमत क्या होगी, जानते क्या होगी? और सैयद गफूर के माल को हथियाने का मामला क्या है? वो नशई और उसकी बेटी, खबर है तुझे? खौफ मत खा, इन सब की कीमत क्या होगी? तुम्हें अंदाजा है इन बातों की क्या अहमियत होगी? अब क्या ख्याल है बेटा, क्या आप भी कहोगे कि निकल जाओ? नहीं जनाब, तशरीफ रखिए, फोन करता हूँ, खाना मंगवाता हूँ, कॉफी भी पिलाता हूँ। चल यहाँ से। किसने कहा कि अपनी दुकान में किसी का हिस्सा है? नहीं, किसने नहीं है। खुदा हाफिज। ये टीवी क्यों चल रहा है? क्यों बैठी हो यहां पर? क्या हुआ? हाँ, इसी तरह बैठी रहूंगी जब तक खुदा मेरी हालत पर रहम नहीं करेगा। इसी तरह बैठी रहूंगी। क्या मेरा हक नहीं है कि एक दिन भी खुशी का देखूं? तमाम दिन अल्लाह के हैं, एक से बढ़कर एक। आप मेरा मजाक उड़ा रहे? मैं मजाक उड़ा रहा हूं? आप एक दिन भी मुझे खुश नहीं देख सकते। मैं तो समझी थी कि दुकान चल पड़ेगी तो हमारे हालात ठीक हो जाएंगे, मगर ऐसा नहीं हुआ। आप है कि मेरा मजाक उड़ा रहे? ये हम बहादुरी और दूसरों के मकरूज कब हो गए कि मुझे खबर ही नहीं? कैसी बातें कर रही हो तुम? क्या दुकान से पहले यह तय था कि मैं शहजादा बनूंगा और तुम शहजादी न बन सकी जो नाराज हो रही हो? अगर आप शहजादे हुए तो मुझे यकीन है कि शहजादी कोई और होगी। अकरम, मैं तुम्हें एक बात कहूं? अब मेरे इलाज का खर्चा तो रहने दीजिए, कम से कम छत की इस दरार का कुछ कीजिए, किसी दिन सर पर आ जाएगी। बेहतर तो ये था कि इस खाक के ढेर का आधा हिस्सा बेचकर कहीं फ्लैट ले लेते, ताकि सहन धोने और झाड़ू पोछे से मुझे निजात तो मिल जाती। अब क्या हो गया? फिर झगड़ा हो रहा है? बहुत खूब। लोगों का कर्ज अब मेरी गर्दन पर नहीं, जो भी बचा है तुम्हारे मेहर के उन्वान से है। जहां चाहो खर्च करो। कम से कम मैं तुम्हारा कर्ज लेकर कयामत में तो नहीं उठूंगा। नहीं जनाब, मेरा मेहर उसी रोजे कयामत के लिए रखिए। और मुझे देखो, मैं कुरान का गुलाफ सी रही थी। क्या सी रही थी? दादा जान, जल्दी की खातिर हमने हर तरीका अपना लिया। हाँ, सही कह रही है। इस खत्म होने वाली जिंदगी का भी तो कुछ हिस्सा है। तुम्हारी तहकीक कहां तक पहुंची? रामीन साहब या तो बहुत बेवकूफ हैं या तो बहुत समझदार हैं। खुदा जाने उनके दिमाग में आखिर क्या चल रहा है। पहले कहा मैं लड़की को जानता हूँ, बाद में कहा सब जानते हैं। बाबा, शाहीन और बहनोई। लड़की? इंजीनियर साहब की लड़की भाई, खानदानी नाम शाहरुखी है। उनकी वालदा से गुफ्तगू के दौरान एक चीज समझ में आई कि वो हमारे काम आ सकती हैं। उनकी घर में कोई सुनता नहीं है। मैंने कब कहा कि इंजीनियर की लड़की की तहकीक करो? मैं तो बहादुरी पूछा था भाई। वो लोग तो बिल्कुल जावेदियान की तरह बातें करते हैं, जैसे कि वाकई बहादुरी कसूरवार है। मैं शर्मिंदा हूँ और इस इंतजार में हूँ कि उसका गुस्सा कुछ ठंडा हो जाए, फिर काम शुरू करूंगी। उनकी माँ भी थी, इसलिए नहीं कहा कि वो झूठी बातें फोन पर कही थी। क्या हुई? कितना ही मना किया था मत जानो, मगर तुम सुनती कब हो? चलो जाओ। मुझे वजू करने में टाइम लगेगा दादा जान, क्योंकि लोगों के हुकूक का मामला है। इसलिए आपसे कहती हूँ कि आपके भाई के घर में सगीर और कबीर सब के सब जा तलब हैं। अगर आप दुकान बेचना भी चाहते हैं तो किसी को कानो कान खबर ना हो। क्या मतलब? मतलब ये है कि आपके भाई के घर वाले उस वक्त तक हमारे साथ हैं जब तक हम उनकी हाँ में हाँ मिलाते जाएंगे। देर कर दी। क्या मतलब? आप भी पता नहीं ना जाने क्या क्या कहते रहते हैं। अरे वाह, कुरान का गिलाफ सी रही हैं। आप परेशान ना हो, सिर्फ दुआ करें, दुकान बिके या ना बिके सब ठीक हो जाएगा। इंशाल्लाह हो भी जाएगा। और 1 महीने बाद मेरी पढ़ाई भी खत्म हो जाएगी।
تو اس کے بعد پھر میں بھی آپ کی مدد کیا کروں گی. کیا یہ غلاف اس قرآن کا ہے؟ بہت بڑا ہے. آپ کی نظر کیا ہے؟ کچھ نہ کہنا، اپنی موت کی نظر ہے. اکرم، آپ کو خدا کا واسطہ، میں تو یہ سوچ رہی ہوں کہ اگر چاچو کو خبر ہو گئی تو خواہ قیر و قال کریں گے. یہ سب تمہارا قصور ہے. تم فقط یہ کہہ دو کہ میں دکان نہیں بیچنا چاہتی، میرا مال ہے. اس کا کیا فائدہ کہ انسان اپنے مال کو اس پر اور اس پر خرچ کرے؟ آپ صبر کریں. ارے ان کو اپنا کام کرنے دیں. یاد ہے آپ ہی نے مجھ سے کہا تھا کہ یہ دکان تو میرا مال ہے، بھول گئی آپ؟ میری پڑھائی ختم ہو جائے تو اس دکان سے آپ کا حصہ میں دوں گی. وعدہ کرتی ہوں آپ صرف دعا کریں گے ہر چیز خیر و خوبی سے گزر جائے. میں وعدہ کرتی ہوں، بس کچھ برا نہ ہو جائے. برا کچھ نہیں، ویسے ہی کہہ رہی تھی، آپ صرف دعا کریں. مختصر یہ کہ میں نے اس سے کہا کہ اس معاملے کا تم سے کوئی تعلق نہیں ہے. ارے واہ، آپ یہاں ہیں بابا؟ کیا ہے، کس طرح منہ اٹھائے چلے آ رہے ہو؟ ارے اجازت لینا تھی. سوری، میں آپ کے کھانے کے درمیان حائل ہو گیا. ایک بہت ضروری کام تھا، بہت ضروری. تم اور ضروری کام؟ جاؤ اپنا کام کرو. آؤ بیٹھو. اجازت دیجیے. کام کیا ہے؟ ہاں، پیسوں کی ضرورت ہے. دوبارہ بازار گیری شروع کر دی ہے. آپ کے فون کے بعد محمود آیا تھا، کچھ باتیں کی ہیں اس نے مجھ سے. بے وقوف، ابھی تک اس گد سے تعلق جوڑے ہوئے ہو. بابا شاید اسے کچھ خاص باتیں معلوم ہیں، مجھ سے نہیں کہا، آپ سے بات کرنا چاہتا ہے. اپنے ساتھ لے کر تو نہیں آ گئے اسے یہاں؟ میں ایسا ہی ہوں بابا. بابا کے بچے، وہ تو بغیر مطلب کہ اپنے باپ کو سلام نہیں کرتا. میرا پارا ہائی ہونے سے پہلے اسے یہاں سے نکال دو. بابا لگتا ہے چچا کو بہادری کے علاوہ بھی بہت کچھ معلوم ہے، آپ سے اور مجھ سے بھی زیادہ. محمود کہہ رہا تھا کہ آپ کے ساتھ کچھ حادثہ ہونے والا تھا. کیا ہونے والا تھا یہ نہیں معلوم. لیکن اس کی باتوں سے یہ اندازہ ہوتا ہے کہ وہ سید غفور رضائی کے معاملے کو بھی جانتے ہیں. اس کے علاوہ کسی نشئی مرد اور اس کی بیٹی کے بارے میں بھی کچھ جانتے ہیں. میں اسے یہاں لے کر چلا آیا تاکہ ہم سے بات کر سکے. شاہین، صحیح طرح بات کرو. یہ نشئی مرد اور اس کی بیٹی کا کیا قصہ میں بھی تو یہی کہہ رہا ہوں. شاید اس کا تعلق انجینئر شاہ رخی سے ہو سکتا ہے. اب یہ معلوم نہیں ہو پا رہا کہ شاہ رخی کے بارے میں اور ان کی لڑکی کے بارے میں چچا کو کیا کیا معلومات ہیں. محمود تو منہ نہیں کھولتا. آپ سے ملنے کی رٹ لگائی ہوئی ہے، اور سب سے بڑھ کر یہ کہ چچا کا کوئی جاسوس اس فرم میں ہے، کیونکہ یہ خبر انہوں نے بہادری سے سنی ہے اور نہ سید غفور سے. سیمی صاحبہ، کیسی ہیں آپ؟ واہ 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 جناب رامین، میرے چچا کے بیٹے، کیسے ہیں آپ؟ یقین نہیں آتا وقت کتنا جلدی گزر جاتا ہے. ہاں، شاہین کی بدولت سے. صبح ہی تو تمہارے ساتھ تھا، میں نے کہا تھا نا جلد ملیں گے. یہاں آنے سے پہلے بہتر نہیں تھا کہ اپنی باتوں پر ذرا غور کر لیتے؟ کہاں ہے تمہارا تحفہ؟ السلام علیکم. میرے پیچھے آؤ، مجھے بھی تو پتا چلے کیا باتیں ہیں تمہارے پاس. رامین، اپنی جگہ سے ہلنا نہیں جب تک میں خود تم کو آواز نہ دوں، سمجھے؟ آ گیا.